इसकी तो के पूछोगे, स्कूल में भी न्यू कह दिया, "अशोक बबीता क्यों लिखवाया, मेरी माँ नन्ही का नाम क्यों नहीं लिखवाया?" के तेल के बारे में मैसेज आ रहा है, तेल के बारे में इसकी क्यूरी है कि भाई रेट वगैरह क्या है, जरूर बताना, कमेंट करना। राम राम जी सबने। तो कल हमने एक छोटा सा व्लॉग डाला था, उसमें छोटू के बारे में इतने सारे कमेंट आए कि छोटू आपकी बेटी है या ननंद। तो हम इस वीडियो में आपने सारी स्टोरी बता देंगे कि छोटू मेरी ननंद है या बेटी है। तो लास्ट तक जुड़े रहियो प्लीज। जिसने चैनल सब्सक्राइब नहीं करया तो चैनल ने सब्सक्राइब कर लो। छोटू, बता बे किस किस के कमेंट हैं कि छोटू मेरी ननंद है कि बेटी है, बताओ किस किस के कमेंट आए हुए। बताऊं भाभी, तो पहला कमेंट आया है शर्मा कौशिक का। अच्छा। यू पूछा है, आपकी बेटी है या ननंद? फिर एक कमेंट आया है हरियाणवी फौजी, छोटू के भाभी बोलने के पीछे क्या स्टोरी है, प्लीज नेक्स्ट वीडियो में बताना। ठीक है, सारी स्टोरी बताऊंगे इसके पीछे की। फिर मनीषा वशिष्ठ का मैसेज आया है, छोटू आपकी ननंद है या बेटी? ठीक। उसके बाद एक मैसेज करा है गुलशन त्यागी, आपकी बेटी आपको भाभी क्यों बोलती है? हाँ, हाँ। फिर पूनम शर्मा का मैसेज है, ननंद है आपकी। एक मलिक का मैसेज आया है, ये तो तेल के बारे में मैसेज आया है। छोटू किस्मत आली है जो इतनी अच्छी भाभियां मिली हैं छोटू को, बहुत सारा आशीर्वाद। अच्छा, अच्छा। एक पल्लवी का मैसेज है, सबके सेम कमेंट थे, छोटू के लिए तो मैं रिप्लाई का वेट करती हूँ। फिर सारी रिप्लाई दे देंगे इसमें। हाँ, सब तो मिल जाएगा। मोस्टली कमेंट इसे बारे में आए हैं कि मैं आप तै भाभी क्यों कहूँ। हाँ, हाँ, हाँ। एक रमन सांगवान का मैसेज है, ये क्या है, आपकी बेटी या ननंद? फिर एक पंजाबी शॉर्ट्स के नाम ते आईडी है, उसका मैसेज आ रहा है, ये आपकी ननंद है या बेटी? ठीक है। फिर एक मनीत शर्मा के नाम से है, आंटी जी हमारे लिए भी बना देना तेल। ये तेल के बारे में मैसेज आया हुआ है। ठीक है, बना देंगे। फिर है बिट्टू चौधरी का, के तेल के बारे में मैसेज आ रहा है, तेल के बारे में इसकी क्यूरी है कि भाई रेट वगैरह क्या है, जरूर बताना, कमेंट करना। ठीक है। एक रुद्र यादव का है, आपकी बेटी है कि ननंद? फिर एक अंशु के नाम का आईडी है, उसका मैसेज आ रहा है, छोटू आपकी ननंद है या बेटी? ठीक है। प्रिया राठी का आ रहा है, आप कौन से गांव से हैं? और फिर एक मैसेज आया हुआ है, ऑयल के बारे में पूछ रखा है, किस्मती के नाम का आईडी है। ठीक, ठीक। नीलम राणा का मैसेज आया है। कुसुम कौशिक का मैसेज है, आज के व्लॉग में छोटू का भाभी बोलने का सबसे बड़ा सवाल, प्लीज आंसर दें। ठीक। और भी मैसेजेस आए हुए हैं बहुत सारे इसी बारे में। अनीता यादव का मैसेज आया हुआ है, ये आपकी ननंद है या बेटी? अच्छा, अच्छा। फिर एक सन्नी का मैसेज आया है, एक बोतल तेल की कितने की है दीदी? कल के तो तकरीबन छोटू के और या फिर तेल के, हाँ, यही मैसेज आए हैं। वही। एक लक्ष्मी का मैसेज आ रहा है कि आप ये ऑयल एक बोतल कितने रुपए की देते हो, प्लीज टेल मी। एक का मैसेज आ रहा है रितु का, दी प्लीज रिप्लाई, छोटू आपको भाभी क्यों बोल रही है? फिर एक मैसेज हो रहा है सुनीता का, छोटू की भाभी कैसे लगती हो आप दीदी? फिर मैसेज आ रहा बबलू का, बहन यह तेल कैसे मंगवाएं हम? फिर एक का आ रहा है अनुज हिंदू के नाम से आईडी है, प्राइस क्या है तेल का? जम्मू के नाम से है, जम्मू फॉक्स के नाम से, आपकी बेटी आपको भाभी क्यों बोलती है? अंतरिक्ष। अंतरिक्ष। अंतरिक्ष बेटा, स्पेशल तेरे लिए क्यों नहीं बनाया? हाँ, एक अनीता का मैसेज आया है, पाप लगता है माँ को भाभी मत बोलो, प्लीज, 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 प्लीज। और फिर मैसेज आया राकेश कुमार का, मासी कितने रुपए लीटर देती हो तेल? ये मैसेज आया है। आगे भी बहुत सारे मैसेजेस हैं, उसमें भी यही पूछ रखा है कि छोटू आपको भाभी क्यों बोलती है, तो मुझे लगता है इसके जवाब देने चाहिए। हाँ, जरूर, जरूर। तो गाइज, आप सभी रेडी हो जाओ इस चीज़ का आंसर जानने के लिए कि मैं अपनी प्यारी सी माँ को भाभी क्यों बोलती हूँ। बता भाभी, क्यों आज पहली बार माँ बोला मुंह से। आज तो कोई खास दिन है मेरी खातर, पहली बार प्यारी सी माँ को ये सब पहली बार सुना है मैंने। और मन्ने बहुत अजीब लग रहा है माँ बोल कर, फिर भी आप लोगों के लिए मैंने बोल दिया माँ। तो इसके पाछे या स्टोरी है, सबसे पहले घर में शादी करके मैं आई थी और सारे थे छोटे, मेरे देवर भी ननंद भी, दो देवर देव और शिव और सुषमा कुसुम, ये सब छोटे थे। फिर घर में छोटू का जन्म हो गया, तो सबसे छोटी या होगी, तो सारे मन्ने भाभी भाभी बुलाया करदे। इसने माँ कहने की आदत ही नहीं डाली। जैसे हमारी माँ है उसको माँ बोलने लगी और उनकी रिसा मन्ने भाभी बोलण लग गया। म्हारे घर का पहला बेबी थी मैं, तो किसी ने मेरे तै रोक्या टोक्या भी नहीं कि भाई तू अपनी माँ ने भाभी क्यों बोले है। सारे इस चीज का चाह हमें करदे कि या भी भाभी कहण लगी, भाभी कहण लगी। तो बस कदी किसी ने कही भी नहीं कि भाई तू माँ बोल अपनी भाभी तै। फिर मन्ने न्यू आदत होगी, मैं बड़ी होगी तो इब भी मेरे पे माँ लिकड़दा ही नहीं। मैं भाभी ही कहूँ। जिब मैं स्कूल में थी तो मैं अपने दिमाग में नू डिसाइड करया करती, आज घरां जाके नमस्ते भाभी की जगह नमस्ते माँ कहूँगी, बट मेरी भाभी की शिकल देखदे ही मेरा नी के रिएक्शन सी होया करदी, मुंह तै ऑटोमेटिकली भाभी ही निकला करदा। तो बस ये आदत बन गई, कदी माँ कहण का जी भी नहीं करदा, भाभी कहण में ही मन्नै वा फीलिंग आवे माँ वाली। एक बड़े दादाजी थे जो कहंदे, "इब तो बेटी तू स्याणी होगी, इब तो माँ कह्या कर, इब तो घणी बड्डी होगी तू, तो छोड़ दे भाभी भूभी कहणा।" फेर भी या लुक ज्या करदी, भीतर तै बाहर नहीं आया करदी, पर इसने कदे माँ नहीं बोल्या। तो भाई सारां तै मैं एक चीज शेयर करना चाहूँ, जो करीब मैं बाहर रहूँ हूँ, तो मान लो मेरी भाभी का फोन मेरे धोरै आ रहा है, मैं वीडियो कॉल पर बात करण लग रही हूँ, और कोई मेरे दोस्त ने नू पूछ लिया कि भाई तू किस तै बात कर रहा है, कित बिजी हो रही है, तो मन्नै उन तै नू कहना पड़ा है नी कि मेरी मम्मी से बात कर रही हूँ। तो मन्नै इस चीज़ में मौत सी फील होवै है कि ओ मैं मम्मी कहूँ, क्योंकि मन्नै खुद नै वा चीज़ अजीब सी फील होवै है। मैं और तो और दिनां तो मतलब हर रोज भाभी ही कहूँ बात करदे हाण, बट किसी और तै बतांदे हाण मन्नै मम्मी या फिर माँ यूज करना पड़ै है। सारे भाण भाई छोटू तै छोटे हैं, तो इन तै या कदे न्यू कोनी कहवेगी कि माँ ने न्यू बोल्या है, माँ पे या चीज लिया, माँ ने न्यू कहा है, या न्यू कहा करे, "नीलू तेरी माँ ने न्यू, अक्षी तेरी माँ ने न्यू।" मेरे बारे में, और नै मौसी, चाची सब कुछ कहवै, मेरे बारे में कहेगी थारी माँ न्यू या मेरी भाभी न्यू, ऐसे बोलेगी या। इब जुकर मेरी मौसी है मीला, आप सभी जाणो उन्नै, व्लॉग में भी आया करै हैं। अगर मन्नै मेरी मौसी तै पूछणा है तो मैं नू कोनी कहूँ मेरी माँ कित है, मैं नू कहूँगी मौसी मेरी भाभी कित है। सारे बालक माँ कहवै हैं, ये दो छोटे हैं, मन्नै दो बड़े हैं, या कहवै है ले मौसी, चाची और भाभी। या जन्म तै माँ धोरै रही है, माँ ए धोरै सोया करदी, माँ ए धोरै रहा करदी, गली में भी किसी धोरै खड़ी हो जाया करदी नी, नू कहंदी चाल माँ अपणा घरां, किसी धोरै खड़ी भी नहीं होण दिया करदी, इतनी लड़ोका थी। इब सूधी हो रही। अब मैं शरीफ हो गई हूँ गाइस। इवन दो इब ऑस्ट्रेलिया में जिब मन्नै अपनी फ्लाइट बुक कराई, सारे मेरे पे पूछा करै थे, "तू अपनी फैमिली में सबतै ज्यादा किस तै मिलण खातर एक्साइटेड है?" मैं सब तै कहा करदी मेरी ग्रैंड मम तै, मखा मेरी माँ तै मिलण खातर मैं सबतै ज्यादा एक्साइटेड हूँ। आपने देखे रखी होगी मेरी माँ नन्ही व्लॉग्स में। और मेरा सबतै ज्यादा नू था कि मैं जाऊंगी, मैं माँ तै मिलूंगी, मतलब माइंड में सबतै पहला मेरी माँ ही आया करदी मिलण खातर। मैं बहुत ज्यादा खुश थी उन तै मिलण खातर। व्लॉग में आपने देख्या होगा, मन्नै एयरपोर्ट पर लेण भी आ रहे थे। इसकी तो के पूछोगे, स्कूल में भी न्यू कह दिया, "अशोक बबीता क्यों लिखवाया, मेरी माँ नन्ही का नाम क्यों नहीं लिखवाया?" हाँ, तो घणे दिन कलेश राख्या था म्हारे जी ने। स्कूल में मन्नै अपने पापा का नाम लिखवा दिया अशोक कुमार और माँ का लिखवा दिया नन्ही देवी। मास्टर भी पागल बना दिए। दूसरा, तेल के ऊपर बहुत सारी क्यूरीज मिली हैं, बहुत सारे क्वेश्चंस हैं कि भाई प्राइस क्या है तेल का, क्या रेट है, कैसे हम मंगवा सकते हैं। तो गाइस सो सॉरी, क्योंकि इब ईंधन गिल्ला हो गया, बारिश चल रही है हर रोज, सिलेंडर मिल नहीं रहे, और दूसरा काम भी बहुत ज़्यादा है घर पे ही, मैं भी देखण लग रही हूँ, मन्नै भी बहुत हेल्प करानी पड़ै मम्मी और की। उसके बाद इब तेल के जो पुराने ऑर्डर थे वो हमने फिनिश कर दिए आज, तो आगे हमने इब ऑर्डर लेने बंद कर दिए। इन फ्यूचर अगर सिलेंडर वगैरह का you issue बंद हो गया तो हम दोबारा स्टार्ट भी कर सकें हैं, बट एट the moment तो नहीं हो पावेगा। आंधी वाला ने सारा ईंधन बहा दिया। हाँ, सारा कल बस। बहुत जबरदस्त तूफान आया। दूसरा, इब बारिश में अगर ये हम तोड़ के ल्यावें पत्ते वगैरह, इनमें भी डर लागे, क्योंकि बारिश के कारण सांप सूंप का भी डर हो जाए इनमें। जिनके पहले ऑर्डर आ रहे हैं तो वह ऑर्डर हमने तैयार कर दिए हैं आज, 2-4 दिन में वह जरूर सबके घर में पहुंच जावेंगे। भाभी, इब सलाह देओ आप मेरे तै, आपनै बुरा लगा है मैं आप तै भाभी कहूँ? ना ना, मैं तो ढाल पड़ गई, मन्नै तो सारे भाभी कहवैं, तू कह ले तो कोई दिक्कत नहीं है। अरे, अपनी यूट्यूब फैमिली नू कहण लाग रही कि पाप होएगा मन्नै, मन्नै पाप लागेगा, मैं तो डर रही हूँ अक मन्नै पाप लागेगा, माँ तै भाभी कहूँ। तो आप बताओ, मन्नै आप तै भाभी कहना शुरू करना चाहिए या नहीं करना चाहिए? वा तो अपनी यूट्यूब फैमिली तै ही पूछ ल्यो। बताओ हमारी यूट्यूब फैमिली, मन्नै इब अपनी माँ तै भाभी कहना चाहिए या रोक देनी चाहिए या चीज, मन्नै माँ ही कहना चाहिए? आप बताओ भाभी, आपनै नू फील होया है कि मैं भाभी आप तै गलत बोलूं, या फिर आपनै नू फील होंदा हो कि नहीं, माँ बोलना चाहिए, आपनै माँ बोलना? मन्नै कुछ फील नहीं होंदा, मन्नै तो जितना प्यार मिलना चाहिए था इतना मिल रहा है। भाभी में भी मिल रहा है और मम्मी वाला भी, दोनों मिल रहा है। सही बात है, और तो सारे माँ ए कहवै हैं, जितने भी हम बहन भाई हैं। बस मैं भाभी, थोड़ा यूनिक सा भी होना चाहिए हम तो। तो हमारी यूट्यूब फैमिली, आप मेरी हेल्प करो और वोट करो सारे जने कि मेरे को भाभी बोलना चाहिए या माँ बोलना चाहिए। स्टोरी हमने आप सभी तै बता दी कि मन्नै भाभी बोलण की आदत बचपन में पड़ गई थी जब मैं छोटी होया करदी। तो 3000 कमेंट का टारगेट है, अगर भाभी के रिगार्डिंग कमेंट ज़्यादा आए तो मैं भाभी बोलूंगी, अगर माँ के रिगार्डिंग कमेंट ज़्यादा आए तो मैं माँ बोलना शुरू कर दूंगी। हम आपकी वोटिंग के लिए वेट करेंगे, कमेंट्स के लिए वेट करेंगे कि आपको भाभी सुनना ज़्यादा पसंद है या फिर माँ। जो आपको अच्छा लगे वही बोलना गाइस। तो जल्दी जल्दी कमेंट में बता दियो। आज के लिए इतना ही, मिलते हैं अगले व्लॉग में। राम राम जी।